नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक सेठ और लखी बणजारे री बात सुणावां। दो ही आपस में धर्म भाई हुआ और इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और चैनल माथे पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, ए सब पुराणे टेम री बातों है। बूढ़िया बडेरा ए बातों करता और बूढ़ियों कनूं सुणियोड़ी बात है सा। एक कोई नगरी रे में एक सेठ जी रेवता। तो सेठ जी रेवता, सेठ जी रे गांव रे में अच्छो व्यापार हो, पर सेठ जी रे कोई संतान ही कोनी। सेठ जी रे संतान ही कोनी, व्यापार घणो ही बढ़िया हो। अब दिन भर तो सेठ जी आपरे व्यापार करे, शाम होते आपरे घरे जाता रहे। अब यूं करते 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 कईक दिन वर्तमान बीता है और उण नगरी रे में कोई एक लखी बणजारो आयो। लखी बणजारो आपरे कई हजारों बळदों रे हाथे आपरे व्यापार चलावे, व्यापार करे, बळदों रे माथे माल लद परो, एक गांव दूसरे गांव में सप्लाई करे, ओ काम उण बणजारे रो। अब वो बणजारो उण गांव रे मों आयो, बणजारो फिरतो फिरतो सेठ जी रे घरे आयो। नगर में कोई सेठ साहूकार रो घर पूछ और बणजारो उठे आय गयो। अब बणजारे कने एड़ी कोई सामग्री ही, वा सामग्री सेठ जी खरीदी। सेठ जी रे कने बेचने वास्ते एड़ी कोई सामग्री ही, वा सामग्री उण बणजारे ने दीधी। अब बणजारे रे सेठ रे आपस में दोस्ती हुई और वा दोस्ती दो ही भाइयों में बदल गई, दो ही धर्म रा भाई वे गया। अब जिण समय रे मों उण नगरी रो कोई आप जाणो शहर वे, तो सेठ रे घरे वो बणजारो जरूर आवे। अब सेठ जी रे संतान नहीं, यूं करते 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 सेठ जी ने चिंता लागी। एक टाइम री बात, हेठों रे घरे एक कोई महात्मा आया। महात्मा आया न महात्मा रे चरण स्पर्श किया, सेठोणी रे आंखों रे आंवू देख्या। महात्मा कह्यो, बेटी, थारे आंखों रे में आंवू कीकर है? कह्यो, आंसू तो पूंछे कुण? किणी हिम्मत है जको म्हारा आंसू पोंछ सके? महात्मा कह्यो, तकलीफ हुणा दे, मैं थारे आंखों रे में आंवू नी आवण दूं। अब तकलीफ तो कई हुणाऊं, सोंदणो है कोनी घर में। कह्यो, बस इतीज बात है, जा मैं थारे वास्ते भगवान हूँ प्रार्थना करूं, एन भगवान थारे आंखों रा आंवू पूंछ ले। वाह भाई, महात्मा आशीर्वाद दे दियो, वरदान दे दियो। और महात्मा तो आपरे मार्ग गया परा। अठीने उण सेठोणी रे मन रो जो भाव हो, वो भाव चेंज होयो, बदल्यो। पहला तो माया ने भेळी करती, कंजूसाई करती। संत महात्मा कह्यो कि थारे आंखों रा आंसू मैं पोंछूं, जणो उण दिन उण सेठोणी धर्म और पुण्य करणो शुरू कर दियो। घरे कोई बहन बेटी आवे तो उणने उगाड़ी जावण दे नी, और आप जाणो जीवड़ों ने सुगो देवे, कीड़ी नगरो हींसे, कीड़ियों ने आप जाणो सूण देवे। आवे जको सेठोणी रो जीव धर्म रे मों पड़्यो। सेठ जी कह्यो, सेठोणी ओ थे कई मांड्यो है कि धर्म करूं, कमाई ने कई करो, रुपया कमा कमान कोरा भेळा किया न, इन रुपयों माथे और भी तो जीवों रो अधिकार है। खाली अपनो ही अधिकार थोड़ी है, एक रुपया ले परान आपे बैठ जाओ, और भी कई जीवों रो इन रुपयों रे माथे अधिकार है, और इन वास्ते मैं धर्म पुण्य करूं। सेठ जी, धर्म पुण्य करने हूँ अपनो भलो हो जाई और ईश्वर अपने नैनो मोटो ही दे। अब सेठोणी इतो धर्म करणो शुरू कर दियो, आप जाणो धीरे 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 सेठ जी रो धंधो तो ठप होण ढूको, धर्म रे में उणरा विचार बहुत बड़ा होण ढूका। अब सेठ जी रे धंधो बिल्कुल ठप वे गयो। सेठ जी बर्बादी रे लेण माथे आया रा। पर वा सेठोणी है जको आपरो धर्म पुण्य छोड़े नी, वा यूं ही धर्म पुण्य करे। सेठ जी उण सेठोणी ने कह्यो, सेठोणी, कमाई तो हमें कईं है नी, एन बिना कमाई अब कईं करो, एन कमाई बिनो कईं वे नी, और धर्म पुण्य थूं करणो आणो करे नी, एन धर्म पुण्य करते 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 आपणे घर रे मों तो अब कईं वस्यो है को नी। वाह भाई, यूं करते करते सेठ जी रे तो बा दुकान बंद होगी। सेठ जी रे बा दुकान बंद हुई, अठीने वो लखी बणजारो आपरे लाखों बळदों रे हाथे उण गांव रे मों आय गयो। एन शाम होते ही सेठ जी रे घरे आयो। पहला तो सेठ जी रे घर रे मों सब रौनक ठीक ही। हमके बणजारो आयो अन सेठ जी रे घर रे मों रौनक बिल्कुल है ही नी। सेठ जी बिल्कुल मोळा मोळा बैठा, मन में विचार करे, हे भगवान, म्हारो कीकर होई, काले हवार रो म्हारी कऊं स्थिति ही, एन दान करण ढूको न मैं गरीब कीकर होयो। अब बणजारे सेठ जी ने कह्यो, सेठ जी, कईं तकलीफ हुई? कईं कोनी। दान पुण्य हुरू कियो, उणे बाद रे मों म्हारे घर रे मों गरीबी आ गई। अच्छा, उण दिन ऊपर से गरीबी आ गई। सेठ जी, होस मत करो, मैं थोरो भाई हूँ, और थे दोई जणा यूं करो, घर री वाड़ सही कर दो, घर रे आडो झोंपो दे दो, एन म्हारे भेळा हाल जाओ। थे म्हारे व्यापार रे मों सहयोग करजो, एन म्हारे भोजाई सा भेळा हाल जावे, एन ए रोटी बाटी बणा देई थोने, अपणे बुआ जाओ, अपणे धंधो हालबो करी। भले ही धर्म पुण्य करो, एन धर्म पुण्य करणे हूँ अपणे घटे कईं कोनी। अगोतर कमाई आडी आई। अब उण लखी बणजारे आपरे धर्म भाई सेठ ने, आपरी भोजाई ने, दोनों ने आपरे हाथे ले लिया। हाथे ले लिया अन बे हाथे बेवतो बेवतो महीनो बीतो, 2 महीना बीता, 3 महीना बीता, 4 महीना बीता, 6 महीना बीता, 12 महीना बीता। 12 महीनों बाद रे मों आप जाणो आगे जको एक बहुत बड़ी भारी नगरी, उण नगरी रा राजा, जको राजा रे हाथे बणजारे री बहुत अच्छी दोस्ती ही। और वे राजा बणजारे रा मित्र हा न, उठे बणजारे गांव बारे ढाळो दे आपरे जको धर्म भाई सेठ जी ने कह्यो, अठे म्हारे अठे रा राजा जका मित्र है, मैं जाऊं राजा हूं मिलणे वास्ते, और थे थोरो अठे ध्यान राखजो। वा ठीक है, कईं कोनी, थे थोरे भले जाओ। अब उण सेठ री जकी वा पत्नी ही नी, उणने कऊं आप जाणो गर्भ रे मों बच्चो हो, एन उणी दिन बच्चो जन्मणे री टाइम। बणजारो राजा रे कने जावे, राजा हूँ बातचीत करी, हमासार पूछ्या, और हमासार पूछणे रे बाद में बणजारे राजा ने कह्यो, महाराज, हालो कन म्हारे ही उण मार्केट रो निरीक्षण तो करो, देखो तो खरी म्हारी मार्केट केड़ी है। और कह्यो, भाई साहब, मैं म्हारे घोड़ो लेन आऊं और थे थोरे भले ही जाओ। बणजारो आपरे उण मेळे रे मों आयो और आपरे थोड़ी जेज अड़दन चौकसी राखी, चौकसी राख बणजारो तो आपरे हुई गयो। अड़ने राजा रात रा घोड़ो लेन आवे। राजा रात रा घोड़ो लेन आवे, बणजारे री बात सब मेळो देख्यो, बाळत देखी, राजा देख्यो, अरे वाकई में बहुत बड़ो व्यापारी है भाई तो। इण कने तो हर चीज मिले, पण माथे रात है, अपणे तो फिर गया, हमें हालो परा पासा। राजा यूं पासा रवाने होण ढूका न हमें एक कोई स्त्री आवे। स्त्री आवे, राजा रे कने होन बा निकलण ढूकी न राजा कह्यो, देवी रुको। राजा आपरे घोड़े हूँ नीसा उतरिया, कह्यो, देवी आप कुण हो? कह्यो, मैं विधाता हूँ। विधाता? कह्यो, हाँ सा, मैं विधाता हूँ। और राजा हाथ जोड़ प्रणाम किया, हे विधाता माँ, आप इण मृत्यु लोक में आज अठे मने भला दर्शन दिया। के दर्शन तो दिया, पर मने हमें जावण दो, म्हारे थोड़ो लेट वे, मोड़ो वे। हे विधाता माँ जी, आपरे मोड़ो वे न आप जाओ ही दूर। मैं ही एक कोई काम काज हूँ जाऊँ। म्हारो काम काज ओ है, बणजारे रे आप जाणो एक मुनीम है सेठ, और सेठ जी रे पत्नी रे आज एक बच्चे जन्म लियो है। ए सेठ जी रे घरे स्वांदणो होयो है कई सालों। मैं जाऊं उठे और सेठ जी रे लड़के रा अंट लिखणे वास्ते, लेख लिखणे वास्ते। तो राजा ऊभा रेन कह्यो, हे विधाता माजी, आप तो हरेक रा लेख लिखो, पर मने एक बात बतावणी पड़ी, इण बणजारे रे मुनीम सेठ है, सेठ रे लड़के रा लेख कांई लिखो, मने बताओ तो खरी। कह्यो महाराज, पहला तो मैं लेख लिखन आऊं, पसे मैं आपने जरूर बताऊं कि मैं लेख किण जगह लिखिया अन किण हाथे लिखिया। पहला मने जावण दो। तो राजा कह्यो, मैं ऊभो रहूं? भले ही ऊभा रहो, मैं आपने जवाब देन पसे अठूं जाऊं। राजा आपरे घोड़े रे कने ऊभा रिया, विधाता गई, लेख लेकन पासी रवाने होण ढूकी। राजा आडा फरिया। कह्यो माजी, अब तो बता दो, उणरा लेख केड़ा लिख्या? कह्यो महाराज, उणरा लेख बहुत ही बढ़िया लिख्या, पण राजा पूछणे में सार है कोनी। लेख मिनख ने किणी ठा नी होणो चाहिजे, प्रकृति रे जको काम करणो है, जको अपने आप मते हूँ सोवे तो। पर किणी लेख किणी न तो पूछणा, न है जको जाणने रो प्रयास करणो। पर राजा मान्या कोनी। राजा कह्यो, लेख तो मने कहवणा पड़ी, चाहे कुछ भी हो जावे, मैं उण लेखों ने सुणना चाहूँ। अब राजा हठ करी विधाता माजी कह्यो, देखो, उण सेठ रे लड़के रा लेख लिख्या है, आपरे एक राजकुमारी होई, उण राजकुमारी रे हाथे। सेठ रे लड़के रो ब्याव आपरी राजकुमारी हाथे हुई। हैं? आपरी राजकुमारी हाथे। हे विधाता माजी, मारे ने उण सेठ रे तो ओळखाण ई कोनी। मैं उण सेठ ने देख्यो नी, मैं उण सेठ ने जाणू नी, और मने वो जाणे नी, और मैं कोई पूछणे रो गुनो कर लियो, जो मैं पहला आडो फरियो ने आप लेख मारे लड़की रे हाथ लिख दिया। आ कहूँ बात है? उण समय रे मों विधाता माजी कह्यो, राजन, लेख लिखणा किणी हाथ री बात है कोनी। मैं जोण किणी हाथे लेख लिखणा चाहूँ, जके हूँ मैं हूँ लेख लिखीजे कोनी। मारे तो आप जाणो ब्रह्मा जी री उठूं सिट्ठी आवे, अन वे मैं तो आंख्यों बंद करन बैठ जाऊं, ब्रह्मा जी कह ज्यों मैं तो लेख उणरा लिख दूं, मैं तो माध्यम हूँ, पर लिखणा तो मारे हाथ है, लिखावणा मारे हाथ है को। मने कह उठे मैं तो दस्तखत कर देऊं, मैं तो खाली माध्यम हूँ। अब राजा मन में देख्यो, रे मारी राजकुमारी जन्म ले, मारी राजकुमारी रे हाथे सेठ रे लड़के रो ब्याव होतो वे तो मैं सेठ रे लड़के ने मार दूं, बीजो तो कांई करूं। राजा चार एक पांवडा घोड़ो बणजारे री पोटों में खड़्यो, पछे विचार कियो, मारणे हूँ तो जीव हत्या ओपण लाग दे। आपे यूं करो, इने मरवा दो तो जरूर ओपण माथे भार थोड़ो कम रहे। वो भाई अड़ने राजा आपरे दरबार में गया, सुबह दन उगते ही आपरे कोई हाली बालदियों ने भेजा। भेज बणजारे जो सेठ हो नी, बणजारे रो सेठ हो, उण सेठ ने बुलायो, जो धर्म भाई हो, उणने बुलायो। उणने बुलायो, राजा बहुत अच्छो स्वागत कियो। ए स्वागत कर सेठ ने ठा नी कि मारे बेटे रो लेख कठे लिखोड़ो। राजा कह्यो, सेठ जी, आपरे राते एक लड़के जन्म लियो? के हाँ महाराज, लड़के तो जन्म लियो, पण आपने कांई ठा? के मने पतो है, पर बोलो, रुपया किता लेवो? जिता रुपया धन संपत्ति सहीजे, इता रुपया धन संपत्ति मारे कनूं ले लो, एन वो लड़को मने दे दो, मारे सहीजे। अब सेठ जी कह्यो, राजन, मैं तो आंखों फूटते हमें देख्यो है, और लड़को देन मैं थोरे कनूं रुपया लेऊं, मैं कहूं कालो, लड़को मारे बेचणो। राजा कह्यो, थे लड़को ने बेचो तो कोनी, पण मैं रुपया दूं खुशी हूं, खुशी हूं मैं आपने रुपया दूं, वे रुपया अगर थे स्वीकार नहीं करो, वे रुपया अगर थे स्वीकार नहीं कीना तो आपरे लड़के ने तो मैं छोड़ूं। चाहे कुछ भी हो जाई तो मैं आपरे लड़के ने आप जाणो खरीद लेऊं, जबरदस्ती मैं ले लेऊं। सेठ जी आपरे पत्नी ने बात करी, कह्यो, भाई राजा माडी लेता वे तो यूं करो, आप है जो लड़के ने दे दो। अब लड़के ने बे तो ही ले रो न रुपया पण दे कोनी, तो रुपया दे, अपने तो रुपयों री हमें पूरी जरूरत है। अब मिनख ने गरीबी है नी, वा गरीबी कठे ले जान खड़ा कर दे, इण बात रो कोई पतो नी। सेठ जी आपरे गरीबी रे कारणे, एन गरीबी रे खातिर उण लड़के ने जो राजा ने दे दियो। राजा बदले रे मों 100 मोहर दीनी। 100 मोहर सेठ जी ने दे दी। बणजारे ने इण बात रो बिल्कुल कीं पतो नी। बणजारो इण बात रो अणजाण। राजा उण सेठ रे लड़के ने खरीद लियो। अब अठीने बणजारे री पौड़ रवाने होण ढूकी। सेठ कह्यो बणजारे ने के सेठ, आपरे जो बणजारे ने कह्यो, भाई साहब, 12 एक महीना हो गया, मैं ही थारे हाथे रहूं। हमें जो मैं तो मारे गांव जाऊं, मैं जाऊं मारे घरे। मैं धंधो घणो ही कियो, क्यों हमें 100 मोहर जेब रे मोई, सेठ जी रे देखियो गांव में जान व्यापार करो। के मैं आपरे हाथे रियो जड़े ईमानदारी धंधो कियो, नी तो मैं थाने दुख दियो, नी थारे आदमियों ने दुख दियो। अब मैं साऊं, मैं मारे गांव जाऊं। बणजारा कह्यो, महीने भर रो भळे रो। ना, ना, हमें महीने भर रा को रो, इयो कर सेठ सेठोड़ी दो दो बे रवाने हो गया। अब बणजारे री बाळद तो आपरे आगे रवाने होगी, सेठ सेठोणी आपरे गांव में रवाने हो गया। अठीने राजा आपरे उण आळी बाळदियों ने कह्यो, भाई थे यूं करो, अण लड़के ने लेन जाओ और अपनी नगरी हूँ बाहर निकलता उठे आप जणो मार नोख ने। एन जलादो कह्यो, महाराज, म्हारे कनूं एड़ो काम क्यों कराओ? ओ बाळ वे जेड़ो बच्चो है, छोटो सो फूल वे जेड़ो, ने क्यों मारो? के मारो आदेश है, थे तो काम करो, जाओ। ए जलाद दौड़ता दौड़ता निकलिया, कोई उणमें मिनख हो। उण विचार कियो रे, ओपे निर्दोष री हत्या करो, ओपे मारिया जाओ। अपने हाथ मत करो, इणा कर्म है, इणे हाथे, एन जो इणे कर्मों रो लिखोड़ो जको होणो जको तो होन रही। पण ओपे जीव हत्या मत लो, इण लड़के ने यूं करो, पत्तों में पलेट दो। एन ओरनो है, ओरने में पलेट अठे जको झाड़ी रे बीच में सुला दो। इणा भाग है नी, मरणे रा भाग है तो इणी मौत हो जाई, और जीणे रा भाग है तो ओ जी जाई। इने आप जणो कोई नी मार सके। जलाद झाड़ी रे मों घालन पासा आया, अठीने आप जणो ए सेठ सेठोणी बुआ जावे। सेठ सेठोणी बुआ जावे, बेवतो, बेवतो, बेवतो आगे जावे। एन सेठ जी तो आगे आगे बे न सेठोणी काई होगी जो होळे होळे लारे लारे बे। सेठोणी लारे लारे बे न अठीने बे झाड़ियों बराबर आधे झाड़ियों रे जोड़े गया न कोई लड़को टें टें रोवे। अब सेठोणी आप जणो एक दिन पहला तो उण लड़के ने जन्म दियो। एन सेठोणी रो हालणी आसंग नी, धीमे धीमे हाले ही बा। फिर भी करे कहूँ पतिदेव आगे आगे बे, बे जको आज वारे जो औलाद ही जिकी राजा लेन गया पर उणरे बदले पैसा दे दिया, पोंतरो तो पाड़नो पड़ी। पण बच्चे ने रोते हुणियो उण सेठोणी थणों रे मों दूध आयो। पतिदेव ने लकिया, पतिदेव रुको, पतिदेव रुको। पण सेठ जी तो रुक्या कोनी, सेठोणी जान झाड़ी में जान जोवे तो आप जणो एक फूल वे जेड़ो लड़को। उण सेठोणी रो वो ओरनो। सेठोणी लड़के ने देख मन में विचार देख रो तो मारो ही लड़को। एन अठे आयो कठूं? राजा ओपोरे कनूं लड़के ने लेन गया, राजा इण लड़के ने मारनो सावता। बाकी तो लड़को अठे कठूं आयो? सेठोणी बाई यूं मन में विचार करती करती जोर हूँ जको सीख निकली, सेठ जी पासल फोरी धायणे। सेठोणी आवती को देखी दौड़ता दौड़ता पासे आया ने हेठी बैठी सेठोणी कई तकलीफ हुई हुई। आन पूछे कई हुयो? ओ मारो लड़को देखो, देखो। अब सेठों रे तो कोई खुशी रो पार नी, सेठोणी रे खुशी रो कोई पार नी। एन अपार खुशी बने, क्योंकि आज वोरो लड़को राजा लेन गया तो ही वो लड़को वने मिल गयो। अबे जको लड़के ने कड़ी में लियो सेठ जी, सेठोणी होळे होळे बेवे, एन बेवता बेवता बे आपरे फुंकारे फुंकारे आपरे गांव में रवाना हो गया। अठीने जलाद राजा रे दरबार रे में पासा गया। राजा पूछ्यो, भाई कीकर काम बीजो कर दियो, उण लड़के ने मार तो दियो थे? कह्यो महाराज, आपरो आदेश हो तो मैं भला उण लड़के ने जीवतो क्यों राखूं? उण लड़के ने मैं बिल्कुल मार दियो। वो लड़को अब जीवतो नी है, उणने तो हाथों हाथ मार फेंक दियो ने कुत्ता लेन गया परा होई। वो हमें कठे, उणने तो वन्य पशु कोई जीव है जको खाई गया, शेर सीतरा। राजा तो मन में विचार देख्यो, हमें मैं विधाता रे लेख रे माथे मेख मारी। विधाता कहे कि मैं लेख लिखूं जका झूठा को बण। आज विधाता लेख लिखिया कि उण सेठ रो लड़को आपरी कन्या रे हाथे ब्याव करी, पण मैं उणने मार ही दियो तो हमें कहूं करी। एन साल भर बाद रे मो राजा रे उठे एक राजकुमारी जन्म लियो। अब आप जाणो 12 महीना बीता, 2 साल बीता, 3 साल बीता, 4, 5, 10, 12, 15, 20-20 साल बीत गा। राजा ने इण बात रो पोंतरो पड़ गयो। सेठ जी ने इण बात रो पोंतरो पड़ गयो। बणजारे ने सेठ जी रो पोंतरो कऊं पड़े, बणजारे रो धर्मेलो, बाकी कईं हो कोनी। 20 सालों बाद में लखी बणजारो एन आपरे लाख बळदां रे हाथे उठे आवे। आपरे भाई सेठ जी रे घरे आया और सेठ जी रे घरे आ सेठ जी ने कह्यो, सेठ जी, अब आपरे काम काज कीकर है? काम काज तो बढ़िया है। तो म्हारे ही काम काज बढ़िया है, आपरे वो लड़को बहुत ही अच्छो, होशियार है। इण लड़के ने म्हारे हाथ मेल दो, कन म्हारे मुनीम री बहुत बड़ी जरूरत है। थे तो बूढ़ा हो, अब थे घर री करो तो लड़के ने यूं करो, म्हारे हाथ मेल दो, म्हारे मुनीम री जरूरत है। सेठ जी अब लारली बातों ने तो हैंग पोंतर गया। हमें रोज क्यों हागे जगह जावणा, हागे जगह आवणा, बात तो 20 साल पहला री बात थी। कई मिनख उण दिनों में आया गया, सेठ जी रे मुनीम हा जका बे ही हैंग 7 लाख उठा कठी ने गया। हागे स्टाफ ही कोनी, उण बातों ने बर घणा होया सेठ, अब वो बणजारो ही बूढ़ो। अब बणजारे उण सेठ रे लड़के धनपत ने हाथे ले लियो। और धनपत इत्तो होशियार लड़को हो, बणजारे बिल्कुल खास आदमी, बणजारो उण लड़के ने बेटो बेटो करे, म्हारो पुत्र, म्हारो पुत्र, बेटा धनपत, बेटा धनपत करे। अब यूं फिरता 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 उणी राजा रे नगरी रे मों गया, जिण राजा रे नगरी रे मों उण लड़के रो जन्म होयो, लड़के री जन्मभूमि वा ही। अब उण नगरी रे मों गया, अठीने कऊं होयो के शाम होयो, बणजारो है जो कह्यो, भाई, म्हारे मित्र है राजा, राजा रे दरबार में जाऊं। एन उण लड़के ने बणजारे हाथे ले लियो। वो तो बेटे जेड़ो हो, बेटो बेटो ही करता, धनपत बेटो कहता। लड़के ने हाथे ले लियो दे राजा रे दरबार रे। अब राजा रे दरबार रे मों गया, अठीने राजा उण लड़के ने देख, राजा रे यूं मन में यूं, मतलब उमंग आई कि लड़को बहुत बड़ो होशियार है, एन बणजारा रे नौकर बहुत अच्छो है। अब राजा ही खूब होभा करी। एन राजा ने इण बात रो पतो नी कि ओ ईज लड़को है जको म्हारे राजकुमारी रे हाथे ब्याव करी। बणजारे ने कह्यो, लड़को किणरो है? को लड़को तो म्हारे ही है। म्हारे एक मित्र है सेठ, सेठ मित्र है, उण सेठ जी रो ओ लड़को है। और आज हूँ 20 साल पहला आपरी नगरी में इणरो जन्म होयो। अब लड़के ने इण सब बात रो सब पतो, क्यों माँ बाप बात है बता दी कि म्हारे में फोड़ा घणा ही पड़िया बेटा, थने ही है जको मैं बहुत दोरो मोटो कियो है, एन थू कई बार मरण जियो है। लड़के ने इण बात रो हैंग ठा, बणजारे ने इण बात रो बिल्कुल ध्यान हो कोनी। अब भाई बणजारे सब बात बताई। राजा रे तो आप जाणो पगों रे नीसूं जमी खिसकी। ओ ई लड़को है, ओ ई लड़को है। ओ लड़को एक दिन म्हारे राजकुमारी हूँ ब्याव करी, क्योंकि विधाता रा लेख है। जे विधाता रा लेख झूठा नी करूं, तो विधाता ही कऊं जाणे। घणा दिन आया अंठ लिखतो ने। हम के विधाता रा लेख हासा नी होण दूं, क्यों इण लड़के रो ब्याव म्हारे लड़की होण दूं ही नी। वाह भाई, बणजारे ने कह्यो, बणजारा, ओ लड़को ठीक है, एन यूं करो, म्हारे वास्ते कुछ सामग्री लेवण वास्ते इण लड़के ने मेलो, इण लड़के ने थे को तो अठे राख दो। बणजारे कह्यो, भाई, म्हारे तो अण माथे काम काज हाले ने राजा, मैं अठे अठे राखूं तो पछे म्हारो काम काज ठप हो जाई। तो इणने मेलो कदे, मेलो कदे कहूँ, आप महीने भर रो मने म्हारे भेळा रेवण दो, पछे इण लड़के ने अठे मेल दो। अच्छा, महीने भर रो पक्को मेल दो, महीने भर रो पक्को मेल दो। ओ आप। अब एक महीनो होयो, वे तो आपरे गया परा, राजकुमारी कहूँ, जिण दिन वो लड़को उठे दरबार रे मूं बाहर निकलतो, राजकुमारी उण माथे नजर पड़ गई। अन राजकुमारी मन ही मन विचार कर लियो कि इणरे हाथे अपणो ब्याव करूं। अब वो लड़को तो आपरे बणजारे हाथे गयो रो, एक महीने हूँ बणजारे कह्यो, भाई राजा आपने बुलाया, आप उठे जाओ। राजा मने बुलायो तो जरूर जाऊं, जाऊं क्यों कोनी, पर राजा मने मों नी आवण दियो तो बणजारे आपरा दस्तखत का कागज लिखन दे दियो। बणजारे कागज लिखन दियो, ओ है जको आपरे रवाने वे गयो। बेवतो, बेवतो, बेवतो राजा री नगरी में गयो। उण दिनों में कहूँ राजा कठी बारे गियोड़ा। राजा बारे गियोड़ा, ओ कायो ओड़ो राजा रे नगरी हूँ बारले पाए एक मोटो है जको एक वृक्ष हो, उण वृक्ष री छाया रे में जान हुई गयो। वृक्ष री छाया में जान हूतो, विधाता मन में विचार दे के उण लड़के री मौत आ गई। और इण नगरी में जाई राजा आया जणो इने पक्को ही मार दे, छोड़े है कोनी जीवतो, चाहे कुछ भी हो जाओ। उण पहला अपने कोई काम करणो जो कर लो। बणजारे कागज लिखन दियो कि भाई मैं मारे इण लड़के ने भेज्यो है, इने राजा हूँ मुलाकात करन दीजो। अब वो कागज तो आप जाणो विधाता बाहर नोक दियो, उण कागज रे मो राजा रा नीचे सैन परा करन लिख दियो कि मैं इण लड़के ने भेजूं, इण लड़के रो नाम धनपत है, अपनी बाईसा है जको बाईसा रे हाथे इणो ब्याव करा दीजो। आ बात विधाता लिख दी, नीचे राजा रा दस्तखत कर दिया, सैन कर दिया। अब विधाता आ बात लिखन राजा रा सैन कर वो कागज पासो है जको धनपत री जेब में घाल दियो। विधाता तो आपरे अंतर्ध्यान वे गया। धनपत थोड़ी जेज हूँ जागो, जाग जो सीधो राजा रे दरबार में गयो। राजा तो कठी बाहर गयोड़ा हा भ्रमण करने वास्ते, कुछ दिन छुट्टियों वास्ते। एन अड़ने राजा रा कई मंत्री आ जको ने कागज दियो, कागज पढ़ियो, कह्यो, ओ हो हो, महाराणी ने लिखियो, राणी सा, राजा रो कागज आयो है। इण आदमी ने तो भाई जोवण री अनुमति ही कोनी, इण में राजा रा सैन कियोड़ा है, राजा लिखियो कि अपनी बाईसा रो ब्याव इण लड़के रे हाथे करवा दो। एन राणी सा बहुत बड़ा राजी हुआ, भाई राजा री इच्छा है, अच्छो राजकुमार हो, एन राजा कागज लिखन भेजियो है तो अपने को ब्याव करवा दो। अब धाम धूम राजा तो उठे हा कोनी, एन राजा रा कागज देख, राजा रा सैन कियोड़ा देख, धाम धूम उण राजकुमारी रो ब्याव उण धनपत सेठ रे लड़के रे हाथे वे गयो। अब वो धनपत बहुत बड़ो होशियार लड़को हो, ब्याव तो उणो वे गयो। अब ब्याव होयो जणो एक आपरे महल हमें एक हवेली, उण हवेली रे में आपरी बेटी ने जमाई ने रेवण वास्ते बा हवेली दी थी। अब ये पति पत्नी दोई हवेली रे में रेवे। अड़ने राजा बोने याद आई कि हमें महीनो तो हवा महीनो होण ढूको है, 15 दिन माथे जावण ढूका है, वो लड़को आयो, उण लड़के री जीवन लीला समाप्त करतो पछे करे, ऊंधो काम हो जावे न करे। अब राजा आपरे नगरी में आया, उण सोम होयो न हवेली रे में सोननो देख्यो, आपरे राणी ने कह्यो कि हवेली किने किराए दीनी है, कटे कोई रात रा रुकिया है, सोननो कीकर दिए में दीवो लगे। के थोने ठा ई कोनी? के मने काऊं ठा? तो थे कागज भेजियो न के भाई अपने बाईसा रो ब्याव इण लड़के रे हाथे करवा दीजो। उण लड़के रे हाथे मैं बाईसा रो ब्याव कर दियो न अपने बेटी ने जमाई रे उठे हमें। के वो लड़को कियो? अब राजा ज्यादा बात करे तो बात झूठी साबित हो जावे, राणी ने ठा पड़ जावे कि बात बिल्कुल झूठी है। राजा उण बात ने कईं गहरो जवाब दियो कोनी, हुआ ठीक है, कईं कोनी। राजा मन में विचार देख्यो, वो न मती वो, जको नी सावता, जको काम तो आज हो गयो। जको सावता ही नी हा, जको काम आज होयो है। पण हम करो कईं, राणी ने ठा पड़ण देणो नी, आली बालदी, नौकर साकर, कामदार, दास दासी और किने ठा नी पड़ण देणो। चुपचाप पावणों ने मार दो। एन बेटी ने अभी दोबारा कोई अपने इच्छित वर देख एन उठे परणाओ। क्योंकि विधाता रा लेख हासा होण नी देणा। पण राजा ने इण बात रो पतो नी कि भाई विधाता रा लेख तो हासा वे गया, ब्याव तो कर दियो, अब भले कईं करो कन, जिन्ने दोणा पाणी ऊबा है जड़ तक उणो कईं बिगाड़ नी सको। अब राजा आपरे गांव रे मो एक कोई जलाद हा आपरे नगरी में, जलादों ने कह्यो, आप आपरे जो कोई स्थान में जाओ परा, मैं एक आदमी ने भेजूं उठे। वो आदमी उठे आ जावे, आप यूं करजो, उण आदमी रो माथो काट दीजो। बाकी थाने इण बात रो किने ही भनक तक नी लागणी चाहिए। जितना रुपया चाहिए, इतना रुपया मैं आपने दे देऊं, पण जके आदमी ने भेजूं, उण आदमी ने थे तो मार दीजो, किने तीजे ने ठा नी पड़ण देणो, किने मारियो, कीकर मारियो बस। कह्यो महाराज, बस म्हारो तो रुपयों रो काम है, थे तो मेल दीजो। वे जलाद राजा रे कोई जूना महल हा, जूना महल रे में उठे कत्लखानो बण्योड़ो। एन उण कत्लखाने रे में जलाद बैठा, राजा आपरे जमाई राजा ने बुलाया कि पावणो अठे आओ। अब आन पावणा राजा रे पगे लागा है। एन राजा रे तो आप जाणो मूंडे घणो मिटियास, घट भीतर खोटा घड़े, ज्यारा खाना होसी खराब, राम नी राखे राजिया। मूंडे रे माथे मीठा अन पेट रे माथे मोटा मोटा दगड़ा भाटा। राजा कह्यो, जमाईसा, अब म्हारे एक काम, जूना महलों रे में जावो, उठे एक वस्तु पड़ी है, एन उण वस्तु ने थे लेन आओ। ठीक है, जावो क्यों कोनी, जाता रहो। कहूँ वस्तु? एक बा उठे पड़ी है, थे तोरे सीधे लेन आओ जरा, एकदम पैक कियोड़ी पड़ी है। अब जमाई राजा उण वस्तु ने लेवण जावण ढूका न राजा रे आप जणो एक ही राजकुमार। एन वे राजकुमार आडा फरन कह्यो, बेनोईसा, हिदुर जाओ? के राजा रो आदेश है, जूना महलों में कोई वस्तु पड़ी है, उठे मैं उण वस्तु लेन आऊं। के ना बेनोई जी, थे नी जाणो, उठे जाऊं मैं। एन थे उठे वस्तु लेवण जाओ और मिनख गांव रा कहूं के एक जमाई राजा ने राजा काम पढ़ावे, काम मैं आप ही करूं। उठे तो कत्लखानो है, उठे मैं जाऊं, हमार जकी वस्तु लाणी जकी लेन आवरां। के उठे पैक करोड़ी पड़ी, लेन आवरां, थे नी मानो तो बीजो को। अब राजा रा राजकुमार और वा वस्तु लेवण गया है, उण समय रे मां जल्लाद तैयार ही बैठा जको राजकुमार तो मार दिया। अब घंटो होयो, 2 घंटा होया, 3 घंटा होया, राजकुमार तो आप जाणो, वे तो खत्म वे गया। जमाई राजा ने फिरता देखिया, राजा मन में विचार देखियो, अरे जमाई राजा अठे फिरे, आपण बा वस्तु लेवण कुण गयो? हेलो कियो, जमाई राजा, थोने मैं वस्तु लेवण ने मेल्या, थे लेन आया कोनी। के लाऊं कहूं, मैं जावे हो, थोरे मोटोड़ा बेटा मारे हाळो जी। बे आडा फरन कह्यो के थे नी जाणो, मैं जाऊं। बे माडी गया, हम कई करूं, बे आया कोनी पासा। के ठीक है, बे तो आया रा कई कोनी, रेडी, थे तो जाओ मेलो। अब राजा माथे रा हाथ देन बैठा, केड़ी करी, हे भगवान, घर रो बेटो मरा दियो, एन विधाता रा लेख तो पूरा होई, ज्यों आपे एन लेख ने चेंज करने री कोशिश करो, जिती आपे जको मार खाओ, अपर घर में नुकसान होई, पण खैर करो कहूं, बेटे ने तो आपे मरा दियो। हमें यूं करो, अन जमाई ने कई भी करने जको अंतिम, अनो जको अंतिम घड़ी लावां री, इने मार दो, क्योंकि अपनो बेटो गयो परो, विधाता रा लेख तो चेंज नी होया, पण बेटे रो बदलो तो इणो ही लेवां, बीजो कई करो। अब उन्हें जको सेठ रे लड़के रा कहूं दोष आ धनपत रा। अब राजा ने राणी सा पूछ्यो, अरे मारो बेटो कटे, आज आया कोनी? कि मैं उन्हें पड़ोसी राज्य रे में कोई काम काज हूं भेज्यो है, 10-15 दिन हूं पहला आवे को। अब घर रे हेंगो ने पोंतरा। एन इयो नी जाणे उनने तो पैकेट बोल दिया, जलादो मार दियो, जलाद आया आपरे इनाम लेन गया। जलाद आपरे जको पैसा लेन गया, परा, जलाद किणी बात करी नी। अब राजा आपरे चार पांच नौकरों ने कह्यो, थे तो अठे आओ, बोला बोला, किणी ठा नी पड़ण देणो। हो मैं हवेली रे मो एन मारे जमाई राजा हुता जको ले जा नदी रे मो फेंकना। अच्छा, नदी रे मो फेंकना। राजा, आपरे जमाई राजा ने मैं नदी में फेंको, थे मने मार देवो तो? के ना ना, मारो आदेश मानणो पड़ी, थोरे सही जिका रुपया मैं थने देऊं। राजा वाने लगा दिया ने बे अडीके रोज, पण वा राजा री बाई है जको जागती बैठी। बा ध्यान राखे जड़ तक बारे ऊंसो जाणो हारे कोनी। आप जाणो 1 दिन, 2 दिन, 5 दिन, 10 दिन होया। एक दिन धनपत सेठ रो लड़को वो राजा रे जमाई जागा ने कह्यो, देवी आप जागृत क्यों बैठा हो? कह्यो, थोने ठा कोनी, नीचे कुण बैठा, बैरी बैठा है, एन थोरे लारे लागोड़ा ने थोने मैं मार दे। मारे लारे लागोड़ा ने मने मार दे, मैं और बिगड़्यो कहूं? बिगड़्यो तो कई कोनी, देखो हाथ रे मो सुरा न लिवड़ा बैठा है, बे थोने मारी। के हमें थे हो जाओ और मैं जागतो रहूं। अब राणी ने तो आप हुणा दिया, आप जागता रिया, थोड़ी देर आपने नींद आई। मौको देख ने वो देखियो हमें ऊंघ जो ठीक है, अठो उठा लो। पलंग हमें तो है जी उठूं, सेठ रे लड़के धनपत ने उठा दिया। अब उन जमाई ने आप जाणो पलंग हमेत उठा नदी रे किनारे लेन गया, पण बे चार पांच आदमी आ जका पांच ही बंधोणी है। देखियो थोड़कियो नशो कर लो, पसे नदी रे मो दो पर दखो। ए आपरे कोई नशा पता बीड़ियों वगैरह पीवण ढूका अड़ने वो जको जमाई सा जागा जको बोला बोला उठ न उठू गया। ए काया ओड़ा पांच ही राजा रा आदमी जको नींद आई री। राजा सुबह 4 बजे भ्रमण करने वास्ते गया। पलंग पड़्यो देखियो खाली। राजा देखियो और ए तो नींद लेवे, एन जमाई ने अठे फेंक दिया नदी में, ए बैठा नींद लेवे, एन थोड़ी देर आपे अठे आराम कर। राजा आपरो घोड़ो साइड में परो छोड़, उण पलंग रे माथे हो गया। हुता न राजा ने आई नींद। ए थोड़ी देर 10-15 मिनट जागा न कहे, ओहो। ए थोड़ी देर जागा न कहे, ओ एलो। आपे धक्को दियो ही कोनी, बैठा नशा करो, राजा ऊपर कहूं कही। एन वो पलंग रे दियो धक्को जको है जो, ओड़े जको पाणी रे मो नदी में पलंग ने फेंक दियो। राजा ने नदी रे मो नोक दिया। अब राजा ने नदी रे मो नोकिया, राजा तो आपरे पाणी भेळा बह गया। आप जाणो गोडे ऊणो खोदे, एन कड़ियो ऊणा पड़े। खाडो तो खोदियो बीजो ने पटकण हारू, खुद उण खाडे रे मो पड़ गया। पण विधाता रा लेख झूठा नी हुया। अब सुबह दन उगो, एन ओ सेठ रो लड़को धनपत, राजा रो जमाई, आपरा हवेलियों में जावे, एन राणी ऊभी ऊभी बाटों देखे। के ओ पतिदेव, मने थे होवण ने कह्यो, आप ऊंघीज गया, थोने रात रा लेन गया परा, थोने ठा है, ढोलियो कटे? के लेन तो गया परा, पण हम करो कई? करो कांई, मैं थोने ना दियो न थे जको जागता रहो जठे तक ठगाओ कोनी, थे मने होणा न थे ही ऊंघीज गया। आ कैड़ी करिया? तो भगवान आपणे भेळा आज थोरा प्राण वस्या, बीजो आज मैं किणने थकी? एन म्हारा तो कोई हवाल ही नी आ। के आइंदा हूं आपे जागता रहो, जठे हमासार आया रा। फिर राजा रा आदमी आ जका इनाम लेवण वास्ते राजा कने गया कि राजा कठे, म्हारे इनाम लेणो। के राजा तो मने ठा कोनी, घोड़ो लेन गया। अबे अठीने अठीने पतो लगायो, जमाई राजा तो जीवता बैठा। वो देखियो रे तो धक्को किणने दियो? जणो बने ठा पड़ गयो कि अबे धक्को तो राजा ने दियो। हमें आपणे बोलणो नी, चुपचाप इनाम ही नी लेणो और नी है जो करणी बात करणी। बे राजा रा आदमी आपरे बोला बोला हेठा बैठ गया। राजा री जीवन लीला बने समाप्त कर दी। मारणो तो बीजे ने और मार दिया बीजे ने। अब वो राजपाट सूनो हो गयो, लेकिन बेटी जमाई उठे रे जठे राजपाट कुण ले? राजकुमार ने राजा खत्म करा दिया, आपरी जीवन लीला समाप्त होगी। एन बेटी जमाई आ जका उठे राज रा अधिकारी बण्या। एन धनपत सेठ रो लड़को वो जको राजा री जगह राजगद्दी संभाली। एन वा जकी धनपत सेठ री पत्नी ही, वा राजा री राजकुमारी ही, बहुत बड़ी सूरवीर ही। एन उणे जको पूरो राजपाट संभालणे री कमान हाथ में पकड़ी, एन बहुत बड़ा राजा बण गया। पर आपरे पिताजी ने माताजी ने नी भूलिया, बे आपरे माता पिता ने आपरे उठे लेन आया रा, एन आराम हूं राजपाट करे, एन खाया पिया राज किया। तो विधाता रा लेख कदे झूठा नी पड़े, हमेशा लेख पूरा ही हो नी रे, क्योंकि जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोई, कोटि जतन करते फिरो पण अणहोणी नी होय। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात अच्छी लागी वेला, वीडियो आपने पसंद आयो वेला। जो अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलांला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जठे तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।